रउरा सबन खातिर एगो भोजपुरी में कविता लेके आइल बनी, जवना कविता के नाम बा पापा के परी। ई कविता तत्कालीन घटना पर आधारित बा, तो ये कविता के रउरा सुनी आ आनंद ली। कविता के बोल बा, तू पापा के परी रहलू छुरछुरी पड़ाका बन गइलू। तू पापा के परी रहलू छुरछुरी पड़ाका बन गइलू। पापा के आंख में धूल झोंक के हिंदू से मुस्लिम बन गइलू। पापा के आंख में धूल झोंक के हिंदू से मुस्लिम बन गइलू। अरे का ना सोचले रहलन पापा जी तुहरा बारे में। अरे का ना सोचले रहलन पापा जी तुहरा बारे में। पर गलती तू कह दिहलू बीच मझधारे में। पर गलती तू कह दिहलू बीच मझधारे में। सपना रहे उनकर बड़, तबे तो भेजले शिक्षा के गढ़। देखी अभी भी शिक्षा के गढ़ कोटा कहल जाला, जहाँ से लड़का इंजीनियरिंग डॉक्टरिंग करेला सब। बड़ बड़ लोग रुपया बड़ा बड़ा रकम दे के उजन अपना बेटा बेटी के पढ़ावे खातिर भेजेला। उजनवा पापा जी इनकर भेजले रहलन पढ़े खातिर कोटा में डॉक्टरी बने खातिर। आजकल भले डिजिटल प्लेटफॉर्म हो गई बा, तो कहीं से भी आदमी तैयारी कर लेता, पढ़ लेता, पढ़ा लेता। लेकिन कोटा भी आज भी नाम बा जौन शिक्षा के गढ़ कहल जाला। तो सपना रहे उनकर बड़, तबे तो भेजले शिक्षा के गढ़। सोचले कि परी बिटिया हमार डॉक्टर बनिहन। सोचले कि परी बिटिया हमार डॉक्टर बनिहन, पापा जी के नाम के समाज में रोशन करीहन। परी बिटिया डॉक्टर तो ना बनली, परी बिटिया डॉक्टर तो ना बनली, पर पापा के नाम के रोशन कैली। बरसों के इज्जत समाज में बनल रहे, बरसों के इज्जत समाज में बनल रहे। ओह के माटी में मिला के पंथ कैली, ओह के माटी में मिला के पंथ कैली। तू तो आपन नसीब खराब कैबे कैलू, तू तो आपन नसीब खराब कैबे कैलू। ओ घर में आवे वाला नई पीढ़ी के बेटियन के भी नसीब खराब कैलू। अब रउए बताई, जौन बाप मतारी पढ़े खातिर बेटी के कोटा भेजलक डॉक्टर बने खातिर, ऊ बेटी अगर भाग के कोनो मुस्लिम से शादी कर लेतिया, ओकरा बाद ना डॉक्टर बनतिया, तो ऊ घर के परिवार का कबो सोची कि अभी घर के कोनो भी बेटी के आगे पढ़ाई, कोनो शहर में भेजी पढ़े खातिर, कहीं कोटा भेजी पढ़े खातिर, डॉक्टर बनाई, कबो ना सोची। अगर ओकर दिल अंदर से भी चाहे न कबो कि हम पढ़ावे खातिर भेजी, तो ना, ऊ कही कि ये बेटी अब तो है 9वा 10वा पढ़, एकरा बाद तोहर शादी कर देता। नहीं तारा पढ़े कोई तो वही जैसे पढ़ी हो, ना तो अपना घर के चूल्हा चौकी करी हो। लेकिन वो बेटी के चलते पूरा परिवार के जो नीचे से आवे वाला जो नया पीढ़ी बा बेटियन के, ओकनी के नसीब खराब हो गई। अब वो कबो ना चाह के अधिक से अधिक पढ़ पाइए सन। तो वह बात, तू तो आपन नसीब खराब कैबे कैलू। वो घर में आवे वाला नई पीढ़ी के बेटियन के भी नसीब खराब कैलू। आज पापा जी के बुझात हुई, आज पापा जी के बुझात हुई कि बिटिया पर इतना विश्वास काहे कैनी। आज पापा जी के बुझात हुई कि बिटिया पर इतना विश्वास काहे कैनी। आज परी बिटिया के बेटी बना के रखती, बेटा जैसन व्यवहार काहे कैनी। आज परी बिटिया के बेटी बना के रखती, बेटा जैसन व्यवहार काहे कैनी। अरे शादी करही के रहे तो पापा जी से बोल दी तू। अरे शादी करही के रहे तो पापा जी से बोल दी तू। पापा जी से ना कहतू तो माइये से बोल दी तू। पापा जी सुंदर दूल्हा खोज के शादी करतन धूमधाम से। पापा जी सुंदर दूल्हा खोज के शादी करतन धूमधाम से। हजारों लोग आइत शादी में आशीर्वाद देवे इनविटेशन कार्ड से। ऐसे कुल खानदान के मान रहित दूल्हा के अपनैतू शान से। ऐसे कुल खानदान के मान रहित दूल्हा के अपनैतू शान से। माय के ससुरा आवत जात रहतू, माय के ससुरा आवत जात रहतू। अतिथि रूप सम्मान से, अतिथि रूप सम्मान से।